अपने बेटे को समझा लो। अरे आंटी ना कह, तू मेरी माँ ने मानू को वो। बेटी, ये माँ बाप ने ये संस्कार सिखाए हैं के? अरे धणी तो भगवान होता है। ले बेटी, हाँ। इन्हें सिर पर धर के भीतर बड़्या कर। अरे इसको हटाओ, मेरे को एलर्जी है इससे। अरे कुछ ना, अब गर्मी में दुखी हो रही होगी। चल बेटी, भीतर चल। गर्मी में दुखी नहीं हो रही, मुझे ना इससे एलर्जी है। आगी बात समझ में? वो बेटी, हमने बेरा ना था। और यहाँ रहते हो क्या तुम? मुझे ये नहीं समझ में आ रही, मेरे पापा ने सब कुछ दिया है ना तुम लोगों को, फिर भी पता नहीं यहाँ लाके मुझे क्यों पटक दिया और इसमें ऐसा पता नहीं क्या देख लिया। एक बात और बता देती हूँ आपको, ये रीति रिवाज ना कुछ भी नहीं होता, समझ में आ गई? ये लोग पागल थे जो पिछले ऐसे उल्टे सीधे काम करते थे, क्योंकि उनके पास कुछ काम तो था नहीं। बट मुझे बहुत काम है। अब मुझे बताओ, रेस्ट कहाँ करना है? थक रही हूँ मैं। अरे बेटी, न्यू कोन बोल्या करे, या तेरी सासू है, माँ है, समझो, हैं? बेटी, थोड़ी हिसाब से समाज में रहना हो, सारे काम करने पड़े। एक तो अंकल, मैं आपसे बात नहीं कर रही, ठीक है? मुझे बता दो कि रेस्ट कहाँ करना है, थक रही हूँ मैं। चल बेटे, भीतर। माँ, सिर पे पल्ला तो जेठ खड़े। रुक जाओ ना, हमने चल, चल बेटी, चल। चल। के है यू? के चाल रहा है? इसी बहू होया करें के? भाई, या बात मन्ने ना पूछे, माँ ने पूछिए या बात। अर तन्ने के लागे, पल्ला कर लेगी या? पल्ला तो इब तन्ने अर बाबू ने करणा पड़ेगा। या ना करे ना, अपनी सरकारी नौकरी का घमंड है। मरोड़ तो अगली बार तै आएगी, अर या मरोड़ इब थारे में को लिकड़ेगी। भाई, भाभी तो चली गई, कम से कम तू तो मेरा नेक दे दे। ये मिल जाएगा छोरी नेक। तो देख्या कोनी के बढ़िया सोहणा शास्त्र कर दिया। हाँ, अर देण लाग थी सीठ ने, लिए कोनी। या तो थम देखो भाई, बुला रखी हूँ तो नेक भी देणे पड़ेंगे। यो लोटा ठा ले, यो ही नेक सै। बस ले जा। नेक हमने देणा पड़ेगा, वो किसे नेक दे दी। सारा काम मैं करण तैयार हूँ यार। उसके। बाबू। बाबू के या चकरावे, तेरी माँ भी मानना है। या कहावत भी इसने झूठी कर दी। अक बहू ने तो ले आमती ने, अर छोरी ने ले जामती ने, इब इसने के लेवे? के लेवे नहीं, या सारा घर की रेल बनाओगी। और समझ गया, ना किसी की इज्जत करे और ना किसी की सेवा करे। मेरे आली भोली बीरबानी है, ना इतनी पढ़ी लिखी, अर या आगी पढ़ी लिखी सरकारी नौकरी आली, इसकी यार रेल बनाओगी, बेचारी छोड़ के ना चाल जा, मेरा ढूंढू छुड़ागा। अरे तेरी बहू बहू नहीं, ये सारा घर की रेल बनाओगी यार, बिना पहिया की। देखिए न्यू चाल लगी, छक छक करती। के छक छक करती बाबू, एक बात बता, बहू बेटी ने तो काण कायदे में रहना चाहिए। या शहर की है तो के इसके माँ बाप ने इसे भी संस्कार कोन्या दिए कि बेटी, तेरा सुसरा खड़्या हो, तेरा जेठ खड़्या हो, सिर पर पल्ला टेक ले, थोड़ा घूंघट कर ले, अच्छा लागे, हैं, मर्यादा में रहे, संस्कार दा बात करे, हैं? अरे ये शिक्षा कोनी इन पा, शहर में रहने वाले पा, मैं तो रिश्ता करया ने, उन तो बतलाया, ऐसे है, वैसे है, फलाना है, ढिकड़ा है, बैठ। मुकड़ा है, बैठ लिए, तो धरतियां बैठाओगी। न्यू बता तू मेरे तै, आगे क्यूकर के करना है? आगे? भाई, देख ले, कोई दिन पैर पड़ जाए ठीक से। सुना है के? दो कप चाय बना के बस साइड दे ही। अरे देख ले, पैर पड़ जाए तो ठीक से, ना तो तू तो जी न्यारा अपने पंडा छुटा लिए। यो और म्हारी होनी खराब माटी, वाह होके रहेगी। म्हारे इस तक क्यूकर न्यारा हूँ, न्यू बता, हैं? आधे आना तो ये भी पीसे मेरे पे लेके जा, भाई गाड़ी में तेल गलाना, 500 रुपये दे। अरे चल, तेरी तो देखी जाएगी, न्यू देख ना, हरीश की जिंदगी खराब होने लग रही, यो किस तरह जीवेगा? 100 रुपये ने ना तो दे दिए। अरे 100 कोनी छोरी, तो 500 भी दे देंगे। रुपया का तो कोई रोला है कोनी। म्हारे कर्म में जो होना था वो तो हो गया है। इब आगे देखो क्यूकर के होगा। भाई, एक बात बताऊं के? जान के पाँव पर कुहाड़ी मारे ना, तो पाँव कटाएगा। सारी बुहारी तोड़ के बगा दी, बता। फिर न्यू कह देंगी, बुहारी ना रह रही, क्यूकर सामरा। न्यू नहीं कि लिकड़े लिकड़ गए, तो इसका मैं घाल दे। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, या किसी बहू आई है? इसने तो बोलण का है ना बेरा। के मतलब तेरा कहण का? मतलब जिसी बहू होया करे, उसी बहू आई है। तो माँ न्यू स्यामी थोड़ी जवाब देवगी। आज ताई तो हम भी स्यामी ना बोले थारे, या तो अत्ते बोलण लागी, न्यू भी ना होई कि नई नई बहू आई इस घर में। अच्छा, इब तेरा जी करे मेरे स्यामी बोलण का, हैं? तो मैं के न्यू कहूँ माँ, मैं स्यामी बोलूंगी, मैं तो बात करूँ ना इसकी। सारी चीज ठिकाणा सिर सुथरी लाग्या करें। एक तो अगली पढ़ी लिखी, ऊपर तै नौकरी लाग रही, अर दूध आली की तो ओटनी पड़ा करे लात भी। तो माँ पढ़ी लिखी है तो इसका मतलब के स्यामी जवाब देवगी, फिर वा पढ़ाई वा स्यामी जवाब कोन दे, थारे समझण में फर्क सै। वा सिर्फ आजाद ख्यालां की है। अच्छा, हम तो थारे आगे थोड़ी सी भी जुबान काढ द्यां हां, तो भी थाम म्हारे तै न्यू कह द्यो हो अक स्यामी बोलै बहू। और वा सारे रिश्तेदारां के बीच में थारी इतनी बेइज्जती करे थी, वा किम्मे नहीं। मतलब तू कहणा के चाहवै है? वा आजाद ख्याल की है, उसनै तामा झामा पसंद कोनी, तो उसनै कह दी तो के बड़ी बात होगी? मैं के छोटे बाप की होगी? अर तू उन्नै आंदे, उन्नै वार ना होई आते, तू इब तै पहले उसकै खसी लाण लागी, वा न्यू करै, वा न्यू करै। थोड़ा बड़ा दिल कर, बड़ी बहू सै तू घर की। आगी समझ में? अर एक बात मेरी आज पल्लै गांठ ला ले अर पूरे कान खोल के सुण ले, मन्नै या शिकायत नहीं आणी चाहिए कि तू उस गेल खस्सिये लगावै, तीन दो पाँच करै। आगी समझ में? तो मन्नै क्यां नै खस्सिये लगाणे हैं माँ? मैं तो बात बोलण की कहूँ ना। मैं सारी समझूं हूँ, इसे धरती पर रहूं मैं भी। तो इसका मतलब वा नौकरी लाग रही है, पढ़ी लिखी है, तो वा किम्मे भी बोलेगी, बोलण का भी ना बेरा उसनै, इसी पढ़ाई किस काम की? तेरे के तीर मार दिए, मेरे तै कही है ना, तन्नै के दिक्कत है, तो तू बता, तेरे तै के मैं कही है? तो थम के मेरे किम्मे लागते कोना माँ, थारी बेइज्जती करे रिश्तेदारां के बीच में, तो बुरा ना लागे मन्नै? रहण दे तू, समझ में आ? मेरे तो हाँ, तो उसनै कोई किम्मे ना जा, जा, किम्मे काम देख ले। क्या कर रहे, बिना काम बहुत है। के बात होती? खरबूजे नै देख के खरबूजा रंग बदलै है, उसकी पैड़ा चालण की सोच रही है। वा तो पढ़ी लिखी है, बड्डे खानदान की है अर नौकरी लाग रही है। या न्यू कह वा न्यू क्यों बोली, आज या बोलण पे कह है, काल वा बाहर लिकड़न के ऊपर भी कहेगी इसके, हैं? न्यू थोड़ी होया करे। अरे बोड़िया, कोसी गलत कह सै, सही तो कहण लाग रही सै। ये ल्याई सै तू बन्नो, इन्नै शर्म कोनी, ना सुसरे की, ना सासू की, और जिसकै ब्याह राखी उसकी शर्म कोनी। सारा बेइज्जती करवा दी इसनै। और या सारी करतूत तेरी सै। पर लुगाई, तन्नै मेरी एक नहीं सुणी, इससे बढ़िया घर में रिश्ता होता, इसी संस्कारी बहू आवार, सबकी तो इज्जत करार, काम करार, सेवा करार। अर बताऊं, छोरे कै भी पसंद थी, छोरा उसतै बात भी करया करदा। फिर ना, मैं तो नौकरी आली बहू ल्याऊंगी, पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी। अरे, इसा सोना के काम जो कान्ना न काटे। आंदे 2 घंटे उसनै होए कोनी, थारा पां पां धर दिया। इब तै पहले के देख लिया थमनै उसका, हाँ, जो थमनै इतनी बड़ी गाथा गा दी, अक न्यू सै, न्यू सै, न्यू सै? शर्म कर ले अपनी डाढ़ी की। तन्नै एक बात बताऊं, माणस का तो बोलण तै बेरा पाट जा है, अक किसा सै। माँ, बाबू ठीक कहण लाग रहा जो कुछ कहवै है। खामखा में यो सांप गळ में घाल लिया तन्नै। सारे घर के परेशान है, एक भी आदमी खुश कोनी इस रिश्ता तै। भाई, उन्नै आई नै कितनी वार होई, इतनी देर में थमनै वा सब किमे देख लिया अक भाई वा अच्छी भी कोनी, वा न्यू करे, न्यू करे। कोई थोड़ा टाइम भी देणा होया करे। मेन बात तो या है, सोच इस बात नै, आई नै कुछ घंटे होए हैं, अर रंग दिखाणा इबे चालू कर दिया। उन्नै मेरी कदर कोनी कि तेरा आदमी है। हाँ, अर देख, छोरे की सारी जिंदगी पड़ी सै, इसकी जिंदगी खराब कर दी। अपणा तो के सै, आज सा तड़कै कोनी, यो के करेगा बेचारा? रहोगे ना, प्यार तै रहोगे, अपणापन दिखाओगे, तो सब ठीक हो जाएगा। हाँ, प्यार कोनी, वा सारयां नै गुलाम बणा के रखेगी, अर गुलामी म्हारे तै कोनी हो। थारे दिमाग में या बात बैठगी अक वो रिश्ता तोड़ के मन्नै गलत कर दिया, या बहू गलत आगी, थमनै सारी चीज गलत ए गलत दिखे है। तू देख लिए, हैं? न्यू कहा करे हैं, बोला, तेरे बाल हैं ना, आगे आ पड़ेंगे। देख लिए वो, अक के बलार करेगी आड़े। तीन जणे आ लिए पिछले 10 मिनट में धोरै थम पंचायत करण। उसतै चाह पाणी रोटी की बूझी है? किसे नै कोई कूलर पंखा चला के बिठाई है वा? हम ही बूझां, हैं? थम ना बूझो, मैं बूझूंगी, मैं जाऊं, मैं कर लूंगी। करके ले आई। हाँ, हाँ, देख लिए थम जिसे सो। या मैं न्यू पूछूं, सारी गलती तेरी माँ नै कर राखी सै, मन्नै कोनी, राम की भी। कुछ भी हो बाबू, मेरे विचार इस छोरी गेल्यां मिलैं कोन्या। अरे विचार तो म्हारे भी कोनी मिले, फिर के करां, मजबूरी सै, के करेगा भाई? इसतै तो वा छोरी घणी ए बढ़िया थी, आप बिना कदे कोनी उसनै मेरे गेल्यां बात करी, बात गेल्यां जी लगाया करदी, बहुत घणी इज्जत करया करे थी वा। कदे बोहड़ के जवाब दिया नहीं, कितनी देर तक फोन पर बतलाया करदा मैं उसके गेल्यां। अरे। बातचीत तै बेरा पट जाया करे आदमी का कि किसा सुभा है। अरे वो तो मैं बताइए सै, फिर तेरी माँ भी मान्नै, जिद्दी करके बैठगी, मैं बोली ल्याऊं तो नौकरी आली ल्याऊं, फलाणा ल्याऊं, मेरा जी नै रासा कर दिया। नौकरी नै सर पर धर के नाचांगे के? न्यू बता, के करांगे इस नौकरी का? सारी उम्र मन्नै भुगतनी पड़ेगी यार। तन्नै एक बात बताऊं बेटा? टेंशन हो रही है, कुकर उम्र कटेगी मेरी। टेंशन कोनी, तन्नै एक बात और बता दूं, ये पढ़ी लिखी नौकरी आली आवैं सैं ना, वो सोयां में तै एक आधी भलाई, ना काम कै हाथ कोन लावैं अर ना किमी वो करें, नखरे उनके न्यारे। इब इन भाषणां का, इन ज्ञान का किम्मे कोनी बणै बाबू जी, पता नहीं पा ना लिए। पा के लूं? एक जी तो मेरी माँ नै जुकर के न्यू आगो। अच्छा, तेरी माँ नै आडी लाठी गेर दी, मैं के करूं बता? लाठी बीच बिचाळै आ गया, ना मानूं तो मर गया और मानूं तो हूँ मर गया। मैं कौन से कुआं में पड़ूं? क्या कर रहे हो ये? सामान कहाँ है मेरा? ना ही इस कमरे में कोई एसी है और मेरा डबल बेड वो कहाँ गया? ना ही मेरा सोफा दिख रहा, डाइनिंग टेबल, सोफा सब दिया था ना मेरे पापा ने, कहाँ गया वो? सारा सामान एक कमरा में कट्ठा धर रख्या है। इतना अच्छी ढाल दिखण लाग रहा। डबल बेड की जगह है इस कमरा में, छोटा है यो कमरा। अर यो तखत बाहर काढूंगा, साफ सफाई करूंगा, जिब सारा सामान किते टिकेगा इसमें। मतलब? मतलब तुम अब सफाई करोगे? क्यों, पहले नहीं पता था कि तुम्हारी शादी हो रही है और शादी होने के बाद में तुम्हारी वाइफ तुम्हारे साथ आएगी? और दूसरी बात, मैं यहाँ नहीं रहूंगी। जिस नए घर का वादा किया था ना, उसी घर में जाऊंगी मैं। हमने किसे घर का कोई वादा कोनी करया, यो ए घर है, आड़े रहना पड़ेगा। अर हमने ना बेरा था कि आपके पिताजी इतना धन दे देंगे, तो एडजस्ट तो करना ही पड़ेगा। किस बात का एडजस्ट? किस बात का एडजस्ट? और क्यों करूं मैं एडजस्ट? तो हम भी तो करण लाग रहे हैं, थोड़ा आप कर लो। पहली बात, मैं यहाँ नहीं रहूंगी, मुझे नए घर में शिफ्ट होना है, जहाँ की बात मेरे सामने रखी गई थी। और नया घर कोई है तो कोनी, कित रहोगे? कोई बात ए कोनी हुई, इसा तो कोई वादा करया ए कोनी ना हमने। इसका मतलब मेरे साथ में धोखा किया है क्या? तुमने नहीं, मेरे पापा ने मेरे साथ धोखा किया, इसका मतलब। कुछ भी करया हो, लेकिन इब जिंदगी तो काटनी ही पड़ेगी। थोड़ा इस माहौल के हिसाब से बात कर लो। मैं जिंदगी काटने के लिए इस धरती पे नहीं आई हूँ, समझ में आ गई आपको एक बात? मुझे जिंदगी काटनी नहीं है, मुझे जिंदगी जीनी है। तो फिर इस माहौल में जिंदगी जी कोन जावे? क्यों कोन जी जाओगी? सोच के देख, माँ बाप रहे, मेरे भाई भाभी रही, तेरी ननद रही, एक बड्डा घर होण खातर। वो आपके हैं, मेरा उनसे कोई रिलेशन नहीं है, समझ में आ गई? ये रहा, वो रहा, मेरे माँ बाप ऑलरेडी हैं, भगवान ने मुझे मेरे माँ बाप दे रखे हैं। तुम्हारे मम्मी पापा को मैं क्यों अपनाऊं? मैं उन्हें क्यों मम्मी पापा बोलूं? तो इब तो ठीक है, मेरी शादी तुमसे हुई है, मैंने मान लिया, उस चीज को एक्सेप्ट कर लिया, वो भी मेरी मजबूरी थी, क्योंकि मेरे बाप ने तुम्हारे साथ बांध दिया मुझे। कोई बात कोनी, करूँगा कुछ ना कुछ एडजस्ट। जाओ अब यहाँ से। फ्रिज है या नहीं है? चल। पानी पीना है मुझे। मटका का ल्याऊँ। हाँ। मटके का? हेलो, बिसलरी का पानी पीती हूँ मैं। ल्याऊँ। पता नहीं कहाँ गरीबों के खानदान में शादी कर दी मेरे बाप ने मेरी। पापा, मैं आपको कभी माफ नहीं करूंगी। सुणै है के? यो सिलेंडर खत्म हो गया के? यो चलता ए कोन्या गीजर। फिर के करोगे? ताता पाणी चाहिए था। गर्मी में ताता पाणी कौन नहाया करे? मैं न्यू कहूँ, तू काम करके देख, हाथां पे मैल जम रहा है, थोड़ा ताता पाणी तै उतरेगा यो। थारे हाथां पे मैल जम रहा है और माँ की बुद्धि पे। के हो गया माँ की बुद्धि पे? मैं किमे कह दूंगी, फिर माँ नू कहवेगी मेरे स्यामी बोले है, मतना मेरा मुंह खुलवाओ। ले भागवान, इससे भलाई है। तू माँ के स्यामी मत बोल, पर मेरे स्यामी तो बोल सकै। बोलती, वा छोटली आई है, वा बोलण लाग रही है। और जब मन्ने कही ना, तो माँ मेरे सिर पै आई है। अगर उसके बारे में कुछ नहीं कह देगी, वा तो किम्मे कहो। हाँ, तो तू टाल मार देती, तन्ने के जरूरत लाग रही थी माँ के तो हिसाब की बात भी ना कहूँ के मैं? अरे जब तन्ने न्यू बेरा बा माँ के स्यामी हम नहीं बोलते, तन्ने पंगे लेने जरूरी है तो वा कल की आईड़ी, वा बोलण लाग रही है, आई ने 2 दिन भी ना होए हैं, और अगर वा बोली ना, इतनी मैं बोल जाती ना, तो इस घर में मेरी जगह ना थी, कदे की धक्के मार के काढ तो देती। उसकी भी ना हो, उन्हों का इतनी मेर लेण लाग रही उसकी, वा पढ़ी लिखी आगी ना, नौकरी आली आगी। कम में मेर ना है, 4 दिन के चोंचले हैं, पांचवें दिन तेरे आला प्रोग्राम माँ उस गेले भी कर देगी। मन्ने ना बेरा, मन्ने इस घर में एक तलाक रहना कोना, न्यारे हो जाओ बस। मेरी उसके गेले पार कोना पड़ै फिर। हो जा। रहन दे, सुणन दो ना, फिर उन्ने भी तो बेरा लागे ना। ना डटेगे। ना डटेगे, थमने डर लागता होगा, मन्ने कोना लागता। मंदी बोल ले। अरे माँ आगे बोलण की तो आज ताईं मेरे बाप की हिम्मत ना हुई। हम तो बोला, कौन से खेत की मूली है, तो उसकी क्यूकर हिम्मत होगी? उसकी तो कुछ भी ना कहती माँ। वाह सरकारी। सारे रिश्तेदारां के बीच में उसकी बेइज्जती कर दी, फिर भी नू कहा कोई बात बावली बुद्धि की, वो सरकारी लाग रही है, अरे वा क्या करे ना फिर वा काल नै कुआं भी गेर आगी, फिर क्या करेगी, के सरकारी लाग रही है तो? दूध आली की तो लात भी खटा जाया करे। हैं? भी खटा। तो थम खा लियो लात, मेरे बस की ना लात खाणी। तो गूठा टेक, तेरी क्यूकर सुणेगी, बता वा? एक तो है ना, अपनी लिमिट में बोलो, मेरे तै फालतू बकवास नहीं करते, बता दी है। अनपढ़ पढ़ी लिखी लागते ना, फिर क्यों ना होते गूठा अनपढ़ कह दी तेरे तै, तो तू तो साइड दे इंग्लिश बोलण लागी, लिमिट, स्पेलिंग बताइए एक बार। जब बेशक स्पेलिंग ना आती हो। पर घर बसा रही ना अपना। हाँ तो घर बड्डे की इज्जत करण लाग रही हूँ ना। ओ मोनू बरगा ही उठड़ी दा पर कान लाए पाओगा, न्यू कहेगा, संजय की बहू संजय ने पीटे दी, क्यों बदनामी के झंडे गाड़न लाग हाँ, तो माँ तै बात कर लो, न्यारा होना, मन्ने कोनी रहना इस घर में। आपा कोन करां। सीधी तो बात। मैं कर लूँ फिर। तुम ऐसा मारो धड़ा के, मानती कोनी। माँ आगे ना बोलना। और कोन बोल्या जा मारे दे। मैं बोल लूंगी, गैल तो खड़े हो जाओगे। टाइम काट ले भागवान, या जोड़ा ले। देख अगले इलेक्शन में मने खड़्या भी होना है। टेमे काटने हैं, दिने काटना है, कोई इज्जत कोनी इस घर में बहू वाली। मैं न्यू कहूँ, होण आले भावी सरपंच की तू पत्नी कुहावगी, अरे इसा बर्ताव मन्या करे मेरी गेल्या। मैं इब तो पहले वोट बनाता हांडू हूँ गाम में, हैं? हाँ। अर्चना, बेटी, तू हाथ मुंह धो के तैयार हो ले एक बारी, अड़ोस पड़ोस की लुगाई आवैंगी, मुंह दिखाई की रस्म। किस बात के लिए और किसकी मुंह दिखाई? बेटी, तेरी मुंह दिखाई। मैंने आपको अभी थोड़ी देर पहले भी बोला था ना, मुझे इन रीति रिवाजों में कोई बिलीव नहीं है, ठीक है? बेटी, तो समाज के संस्कार हैं, ये तो करने पड़ा करें। देखो प्लीज, मुझे ना डिस्टर्ब मत करो। और गाड़ी में ना मेरा बैग रखा है, मंगा दो किसी से। इसमें दुखी हो रही हूँ मैं, लोअर टी शर्ट पहनने मुझे, परेशान हो गई मैं। लोअर टी शर्ट साड़ी पहननी है, मुंह दिखाई आली आवेंगी तो के देखेंगी? ओ हेलो, एक्सक्यूज मी, तुमसे बात कर रही हूँ क्या मैं? किस लिए इंटरफेयर कर रही हो कुछ भी? ये ना आपने ये दोनों ना मेरे ऊपर मत थोपो, समझ में आ रही? मेरी लाइफ है, मुझे कैसे जीनी है मुझे अच्छे से पता है, मुझे ज्ञान मत दो दोनों। ये आएंगी, वो आएंगी, मैं कोई शोपीस हूँ क्या जो मुझे लोग देखने के लिए आएंगे? बेटी, बस आज की बात है, वे आधा एक घंटे में चली जाऊंगी, फिर ओ my God यार, कितना ड्रामा करते हो यार तुम लोग। पहली बात तो आंटी, सुनो आप मेरी बात। बेटी, मैं तेरी आंटी ना लागती, मैं तेरी माँ लागू हूँ। सासू माँ बराबर होया करे। माँ, माँ ना भगवान ने मुझे दे रखी है और मेरे पास ऑलरेडी एक माँ है, तो मुझे किसी और की माँ को अपनी माँ बनाने की कोई ज़रूरत नहीं है। आ गई आपको बात समझ में? इतना काफ़ी है या फिर और कुछ सुनाऊं, समझाऊं? चले जाओ अब यहाँ से, वो मेरा बैग मंगवा दो और मेरे को दोबारा किसी रीति रिवाज के बारे में मत बताना। एक तो इतनी गर्मी हो रखी है, परेशान हो गई, एसी भी नहीं है इस रूम में। मुझे नहीं लगता कि यहाँ मैं ज़्यादा दिन टिक पाऊंगी। करवा ली माँ बेइज्जती, एक और बाकी है। ये छोटी छोटी बातां थम इतनी बड़ी बड़ी क्यों बना दिया करो? के बेइज्जती होगी इसमें? बेइज्जती है माँ, बोलण का इसने बेरा ना, अक सासू तै क्यूकर बोल्या करे, देरानी जेठानियां तै क्यूकर बोल्या करे। ए, या नए ख्यालात की है, थमने ना बेरा। तो इतने भी नए ख्यालात नहीं होने चाहिए माँ, मैं कोई पुराने जमाने की कोना, या कोई मैं 19वीं सदी की हूँ। ए, वो टाइम अलग था, आज का टाइम अलग सै। इतना ना होया करता, थम तो सारी बातां कती ले रहे हो हंसी मजाक में। तो के हो गया फिर? चल, मेरे तै तो कुछ कह देगी, थम तो फिर भी सासू हो माँ, नू थोड़ी न बोल्या करे, इतनी बेइज्जती थोड़ी न होया करे। फिर वा बात क्या है, क्यां की बेइज्जती कर दी? बोलते क्यां तै कोन्या? किस दाब में हो, मेरे तै नू बता दो। मेरे नू नहीं समझ में आती, थमने उससे दिक्कत के सै? के करूं, थम के चाहो? हाथ पकड़ के बाहर काढ दूं, सिर फोड़ दूं? के चाहो थम, नू करूं मैं? हम सर फोड़न की कोना कहते माँ, पर समझा तो सको ना, अगर तो मन्ने तेरे तै आज तक के कही है जो तू उसका नाम लेने लाग रही है? मन्ने तेरे तै किमे कही है? तो गाल दुपड़ दे हो, कदे किमे कही हो, तेरे घर क्यां तै किमे कही हो? तो माँ, जब मैं तेरे तै किमे ना कही तो मैं इस तै क्यूकर कह दूं? इस की तरियां बोलूं माँ मैं? जे इसे की तरियां बोलूं तो थम मन्ने इस घर में भी ना रहण द्यो। नौकरी लाग रही है अगली, के बेरा। वाह। कसी फुड़वा लो। या बात सही। मन्ने तेरे तै या उम्मीद ना थी अक तू दूसरी की बहू आंदे तो नू खसिए गिणान लाग जाएगी। पर माँ, मैं खसिया की बात ना करती। ये खसिए होया करे और के होया करे ये? इब कोई बाहर की लुगाई आ जाएगी, उनका आगे थारे आगे बेइज्जती करेगी, फिर रह जाएगी कोई इज्जत थारी? इसने कड़े टाइम है बाहर की लुगाई अंदर बैठने? या तो आज आई है, तड़के अपनी ड्यूटी पे चली जाएगी, शाम नै आके बड़ेगी। बता इसने के टाइम तो ये मुंह देखण वाली लुगाई आवेंगी, उन्हें के जवाब दोगे? इतने आली बीच में आके उन तै भी कह देगी किमे, रह जाएगी इज्जत? कदे सोची है थमने या बात? वो मैं आप देख लूंगी, इतना दिमाग लगाने की इतना जरूरत ना है। ठीक सै, किमे मीठा सीठा बना ले, जा। ठीक सै। सारा कुणबा मेरे ऊपर चढ़ रहा है, जणू पढ़ी लिखी बहू ल्या के मन्ने किमे गुनाह कर दिया हो। आज ना बेरा पाटे थमने, काल नै जब इसकी तनख्वाह पे ऐश करोगे ना, जब थारी समझ में आओगी। के करे बैठी बैठी? घाम में हांड हांड पां पाट गए मेरे तो। हाँ, पां कोनी, तेरी पांख भी पाटेंगी, समझ गई? इसी बन्नो ल्याई सै, सारा गाम में जिक्रा हो रहा सै। गली में जो माणस मिले, लुगाई मिले, अरे चंद्रपाल, किसी बहू ल्याए सै या किसी बहू ल्याए सै, इज्जत करनी जाणे नै, कोई शर्म लिहाज जाणे नै। मन्नै नू बता दो, अपने टाबर का ऐब लकोया करे, छपवाया करे? अरे लकोवा तो उसका नै जो शरीफ हो। अरे उरे तो देख्या कोनी तमाशा, आधा गाम खड़्या देखा था। माणस मार दिया अगली ने तो। माणस है, ठीक है। कसर भी ना छोड़ी। ना, उसका बोलना दिख गया। तू सब दिन बीड़ी पी जा, तन्नै ये ना दिखते। अरे बीड़ी में कौन यो बड़ी भलाई की बात सै, बड़ाई की बात सै या। ले बीड़ी तो फेंक दी मैं, या तो कैसे पीर फेंक दी, या तो सारी उम्र रहेगी छाती पे। अरे जी ना सासू के शर्म ना लिहाज ना। मन्नै कैसे, अंकल जी आप तो बात ही मत करो, बोल, मैं उसके बाप का समान हूँ। सुनी कोनी तन्नै? अरे मन्नै नू बताओ, सारे गाम ने सर नू ता दी, बहू नू बोली, बहू नू करे, बहू नू करे, किसे ने नू कही अक सरकारी नौकरी लागेड़ी बहू ल्याए। तन्नै एक बात किसे के सुहाण ना होया करे, थारे समझ में ना आती है बात। लोगां के किसे के धन हो जाए, उनके सुहाण ना होया करे। तन्नै एक और बात बता दूं सैनी, अब बुराई तो चाले 100 कोस और अच्छाई चाले 1 कोस। तो तू बुराई ने क्यों लेके पड़ा है कसम, नू तो बता दे फिर। रे गाम में कोई लिकड़न तो कोन दे, तेरा के सै, तू तो घर में भीतर बड़ी रह सै, कह तो मन्नै सै ने, उलाहने तो मन्नै मिले सै। और तेरा के, तू तो मुंह ढक के लिकड़ जाएगी। तन्नै इसे माणसां में बैठने की जरूरत के सै, जो तेरे घर में राजी खुशी नहीं देख सकते? एक बात बताऊं के, गाम हो सै शीशा, और जिसी बात होगी ना, उसी कहेंगे वह, समझ गई? और तू इस बात ना मान रही कोनी, तन्नै बहुत बड़ी गलती कर राखी सै, और एक दिन तू भी पछताओगी, देख लिए। मैं तो पछता ही रही हूँ इस घर में ब्याह करा के, मन्नै क्या आज तक कही है किमे? अरे सारी तेरी तो चाली सै घर में, म्हारी तो चाली कोनी, और ना म्हारी बात माननी तन्नै। कदे माननी है तो बता। जब मान ले तो के दुख देखना पड़े है बाबू? अरे इब्बा तो के सै, इब्बा तो नू सै शुरुआत होई सै। एक और आ गया बाप का हिमायती। पर माँ, बाप का हिमायती के करेगा? तू नू बता। रिश्तेदारी तो अपनी बराबर की, अपने जोड़ की अच्छी लागे है वर्मा, हैं? न्यू अच्छी लागे। ये एक बात बता, ना सिर पर पल्ला रखती, ना इसने न्यू बेरा, श्यामी तेरी सासू है, तेरा सुसरा है, तेरा जेठ सै, हैं? अरे या मेरे आली है अनपढ़ सूधी, हैं? या इसका चूंडा पाड़ेगी, ये मेरा और ढूंढ चढ़ेगा। भाई, तू फूक्या था जब भी दुनिया नू ए कहा करती, अक अनपढ़ ल्या दी, छोरा 12वीं पास, अनपढ़ बहू ल्या दी। इब पढ़ी लिखी ल्याई दूसरे के, तो यो है भाई, दुनिया के ना होया करे सुहाण, दुनिया ने तो किमे न किमे बात चाहिया करे। तो घर में भी तो शांति ते रह लो। ये गाम का चंडीगढ़ बनाण ने हो रही है बुआ तो। अरे भाई, तेरी माँ कोनी मानना एक, या ना बात ऊपर आने दे। चाहे कितनी तू समझा ले और कितने मैं समझा लूं, इसका मन में होगी ना, वो करेगी या। माँ, मैं मानू हूँ, अक आज के टाइम पर लुगाइयां की चाल है, नई जनरेशन है, नई थिंकिंग है, पर माँ के अपने संस्कारां ने भूल जा रही। हे राम, थमने मैं क्यूकर समझाऊं? समझाऊं के, सारे बिघन तो तन्ने रोपे सै। कौन सा सुआ लुआ के लाऊं थम दोनों बाबू बेटा के बुद्धि का, जो थमने मेरी बात समझ में आ जा। माँ, समझ तो तू बना रही है। हम न्यू कहना चाहवां हैं कि यो घर बस्या का बस्या रह जा, ना उजड़े, हैं? भाई, मन्ने अपनी तरफ ते बढ़िया ते बढ़िया काम करया है, ठीक सै। और इब भी मेरा फैसला जमा सोच समझ के और बढ़िया है। चोखा, जब उस दिन की बाट देखिए जिस दिन या थाने में 16 लाख मांगेगी। अरे बेटा, कितने देगी? तू रहने दे, इसका ठोकर लागेगी ना, जिस समझेगी, आपने समझाई कोन समझे या, या के गाइड सै उसते। अरे इतना हंगा ला के ब्याह करया बाबू, हैं? अरे इतने चाह थे। ना मन्ने नू बता दो, दुनिया के भजा भजा भी तो लिया हुआ, वे भी तो बसे हैं। उनकी तो अक्ल पे पत्थर पड़ रहे हैं। पाले घर चार घर छोड़ के सै, वो ल्या रहा है पंजाब ते बहू। काणी है वा। हम वैसे काणी तन्ने देख लिया, वा नहीं पहरती प्लाजो पैलर। अरे तो उनकी ओड करेगी, वो तो डूब रहे सै, आप के डूब रहे सै, अपना तो खानदानी घर सै। बाबू, एक बात और है, ओढ़न पहरन ते हमने दिक्कत कोन्या, दिक्कत है इसके व्यवहार ते। हाँ, ओढ़ो पर कोई बात भाई, नहीं। नई जगह है, नए माणस है, थोड़े दिनों में एडजस्ट हो जाएगी। तू समझा दिए, शर्म करनी सीख ले, कह दे और किमे कोन चाहिए हमने। थम समझो तो कोई और समझे मेरी। हाँ, तू को समझे ने। हाँ, कोई नहीं, तू जल्दी से आ जा। अरे, शाम को क्लब भी तो जाना है। अरे यार, मैं फंस गई हूँ। देख, तू शादी मत करना, मैं सच बता रही हूँ तेरे को। यार, इतने गंवार लोग हैं ना, क्या बताऊँ तेरे को, पूरी लाइफ खराब हो गई मेरी। एक सेकंड, मैं करती हूँ। क्या हुआ? के पहर रख्या यो? कपड़े पहन रखे हैं। इसे होया करें कपड़े? अरे माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन्या? तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे ऊपर हाथ उठाने की? फालतू जबान ना लड़ा मेरे गेल। उंगली नीचे। मन्ने बहुत दिन हो गए बर्दाश्त करदे करदे, बता दिया तेरे ती। उंगली। ओ जान तै मार दूंगा। माँ! तू मेरी जिंदगी नरक बना दी। मन्ने इसा के खोट कर रखा था? माँ, मेरी घट्टी में गूठा दे दे, इससे बढ़िया तो। आस पड़ोस में सारे बालक टोकै हैं, गाम के जमा वाहियात बालक, डिफाल्टर बालक भी मोटरसाइकिल ले लेके चक्कर काटने लगे बालक। सुधर जा। किमे सूट साट ए पहर ले, तन्ने साड़ी ना सुहाती तो यो के बाणा पहरा है तन्ने? क्यों, इसमें क्या दिक्कत है? और एक मिनट, इसको ना अच्छे से समझा देना, इसने हाथ कैसे उठाया मेरे ऊपर? बेटी, कोई बात ना, मर्द माणस का छो उठ जाया करे, हाथ उठा दिया करे, पर तन्ने ये के कपड़े पहर राखे हैं? बहू बेटी के सुथरे लागें इसे कपड़े? सूट पहर ले तन्ने, और किमे अच्छा ना लगता तो। वाह, वेरी नाइस। ये मेरा पति है, इसलिए ये मेरे ऊपर हाथ उठा सकता है, है ना? और किस हक से तूने मुझ पर हाथ उठाया? शादी की है, पर पति माना नहीं है मैंने तुझे अभी तक। फिर ना पति मानदी तो लिकड़ जा आड़े तै, के इसी तिसी करावै सै तू? किसने डाट राखी सै? तेरे पाँव पकड़ के रोक राखी सै के हमने? इतना ऊंची आवाज में मुझसे बात मत करो। यहाँ सिर्फ ना मैं मेरे पापा की वजह से हूँ, वरना मुझे भी कोई शौक नहीं है यहाँ रहने का। समझ में आई? तेरे बाप की तो एक भी कोनी मानदी तू, अर ना मानदी म्हारी। इन्हें काढ दे माँ इस घर तै। आंटी, अपने बेटे को समझा। आंटी, आंटी लागै तेरी या, आंटी लागै सै के? भाई। छोरा, ये आंटी, लग रहा है। सारी कसर तुम्हारी है। मेरी जिंदगी नरक करवा दी थमने, किमे तो सोच लेती माँ। छाती पर धर के मरेगी के धन ने? ये क्या करेगी इस नौकरी का? ये किसने सिखाया है? तू बोल ना तू। चुप। बता दिए। डट जा। मैं ये बोल रही हूँ, ये किसने सिखाया कि पति हाथ उठा सकता है, पत्नी नहीं उठा सकती? मेरी आंख्यां तै दूर हो जा, मैं। बराबर है ना, तो हाथ भी उठेगा, समझ में आई? तू। डट जा छोरा। आंटी, अपने बेटे को समझा लो। अरे आंटी ना कह, तू मेरी माँ ने मानू को वो। ये माँ बाप ने ये संस्कार सिखाए हैं के? अरे धणी तो भगवान होया करे। अंकल, संस्कार दिखा सै के इसमें? आए गए घरां की। अपने बेटे को हाथ उठाना। अब तू कैसी क्या है ये देखिए, तू इस घर की बहू है, छोरी है। मैंने कपड़े पहन रखे हैं। अरे छोरी भी कोनी पहरी इसे। कोना पहरेगी, दो दिन में इन्हें काढ के ही फकाओगी तू। आओ जगह। ठीक है। अच्छा, वाओ, कितने अच्छे लोग हो तुम लोग। वो हाथ उठा रहा है तो कोई प्रॉब्लम नहीं है, क्योंकि वो आदमी है, वो हाथ उठा सकता है। मैं औरत हूँ, मैं हाथ नहीं उठा सकती? मैं तो पैदा ही पिटने के लिए हुई हूँ ना। बेटी, इसी कोई बात कोनी थी। ना, मैं इसी झांसी की रानी बनाऊंगा, देख ले तू। भाई। पहले समझा तुझे ने। डट जाओ, डट जाओ। ले जाओ, ले जाओ छोरे ने, ले जाओ। के ले जाओ, इन्हें समझा कौन है? ये संस्कार होया करे के? अब ना मुझे इस घर में रहना ही नहीं है। ये देख ले तू। अरे डट जा, बेरा कोनी तड़कै फांसी खा ले, गोली खा ले। मर्द खाणा पड़ेगा, या कोन्या मरै, या मार के मरेगी। भाई, ये ढाल की घटिया लुगाई कोन्या मरया करे। माँ, मैंने पहले कही थी तेरे ते, पर ना मानी ना तू। देख ले भी के होण लाग रहा घर में। ये माथा पकड़ के बैठ गई माँ, इब के फायदा है, इब तो जुलूस निकल रहा है। नाश करवा दिया तन्ने भाई का, कितने का भी ना छोड़्या बेचारा। पाणी सर तै ऊपर जा लिया इब तो, कसर के रहगी? बैठ के सारी बेइज्जती कर दी इसने म्हारी। जब एक लुगाई अपणा आदमी पे हाथ ठा दे तो बाकी के रह जा माँ, कुछ भी ना रहता। अपने लालच के चक्कर में पूरा घर खराब कर दिया। तो श्याणा घर ने मैं भी आणा चाहूँ हूँ। नू ना है के मन्ने अपणा घर ए ना दिखता। या बात मन्ने बेरा है। जब तै भाई का ब्याह होया ना, हाँ, कुछ भी ठीक कोन्या। क्यूकर आ जाऊँ इन्ने छोड़ के? उसकी तो पूछे ही कोन्या। जै वा इसी संस्कारी होंदी, तो भाई नू डिप्रेशन में जाता के? उन्ने बिचारे ने सोधी भी कोन्या। हाँ, ये सब माँ की जिद्दां कारण हो रहा है ना। पहले सब किमे ठीक था, आंदी कोई संस्कारी, पर ना माँ कह हो रही थी, नौकरी आली आणी चाहिए मेरे तो। नौकरी आली ने आके के कर लिया, सारा घर का सत्यानाश कर दिया। थारे पे के चिल्लाऊं थी मैं, टेंशन तो हो ही रही है। ठीक, मैं ना आऊँ इब्बे, महीना क रुक जाओ, फिर आऊंगी। तो संभाल लो ना आप, इतना भी ना कर सकते के मेरे खातर? थारा ही तो घर होगा वो भी, संभाल ना सकते? मेरी भी मजबूरी समझ लो। मेरे घर में समझ राखी सै। कोना होती ताती। ठीक सै, नू मान जाया करो मेरी प्यार तै बात, मैं गुस्सा हूँ फिर। कोई ना, माँ बाबू तो समझ जावेंगे, आप समझा दियो इन्हें। आ जाइयो फिर, जब मन्ने लेण आओगे ना, जब इनका ही बेरा ले जाइयो। कोई बात ना, ठीक सै। के करूं, इन तै बात घर नै ना कर सकूं थी। जै घर नै बात करूं अर तो ये समझैं ना, अर ना मैं खोल के सारी बता पाऊं अर। बेरा ना, भाभी आई है के चंडाल आई है म्हारे घर में तो। कोई तो नू कह्या करै, नई बहू आई है लक्ष्मी का रूप, घर सुधर जावैगा इब। पर इसने तो जमा सत्यानाश कर दिया म्हारे घर का, किसे जोगे भी तो ना छोड़े। हे भगवान, बस मेरे भाई नै ठीक राख, इसका तो इब हम के कर सकै है। हेलो, राम राम माँ। के ठीक हाँ, वा मेरे लिए देवराणी कोनी के, पूरा बखेड़ा खड़्या कर रही है रे। घर का मैं कलेश ए ना बुझण देती आगली। हाँ, पढ़ी लिखी है, जब्बे तो इतना उधमस तार रही है, जै अनपढ़ आ जाती तो घर ना बसा लेती। पढ़ी लिखी कोना, घणी पढ़ी लिखी ल्याई मेरी सासू। अर हम किमे कहवां ना जब सर पावै है, किमे भी मत ना कहो। किमे कोना, आज रोला मचा के ना वा अर चली गई अपणा घर नै छोड़ के ना। कि मेरला देवर कती डिप्रेशन में जाण नै हो रहा है, यो मरण नै हो रहा है। तो इसकी गलती थोड़ी ना पर माँ, गलती तो उस्से की है ना। जब ब्याह करके इस घर में आ गई, माना हाँ पढ़ी लिखी है, नौकरी लाग रही है, तो इसका मतलब ये बेइज्जती करवावैगी? बोलण का भी ना बेरा इसनै। सासू तो क्यूकर बोल्या करै, मेरी सासू नै बेरा के कहवै है, आंटी कहवै है, सुसरे नै अंकल कहवै, बता। और जींस पैंट पहर के खड़ी हो जा है, सूट साड़ी कोना अच्छी लागती। ब्याही ब्याही 2-3 दिन हो गया आई नै, जब्बे बोलणी स्यामी शुरू कर दी थी अगली नै। माँ मन्नै कोन बेरा, मन्नै तो कह दी थारे जमाई तै, अक न्यारे हो जाओ बस, आपां नै और कोना झेलणी भी ये। ये जाणै इनका काम जाणै, माँ देखेगी, माँ ब्याह के ल्याई है इसनै। हाँ, तो मन्नै कह दी सारी बात। ठीक है। हाँ, मैं कर ल्यूँगी बात, आऊँगी मैं 1-2 दिन में फिर। ठीक है, दोनों जणे आ जावांगे एक बार, फिर करके जाऊँगी तेरे तै सारी बात। अर मैं तो न्यारी हो जाऊँगी, इसतै बढ़िया मेरा घर तो बस्या रह जाएगा। माँ आओगी तो आ जाएगी, यो घर पड़्या, कल नै इसकै किमे हो गया, फिर भी तो आओगी। चल ठीक है माँ, मेरी सासू बोल रही थी, मैं जाऊँ एक बार, फिर मिलाऊँ तेरे तै, शाम नै कर लूँगी। ठीक। देखो के होगा इस घर में, के ना होगा, भगवान जाणे। ये क्यूँ बैठी बैठी रोवै सै, हैं? इब रोई जा करमां नै, हम ही कहवां नै, वा तो तन्नै मानी कोनी। इब तो लागी होगी अक्कल तेरै। तो मन्नै के गलती कर दी थी? मैं तो नुए सोचूं थी ना, अरे एक तो भले दो हो जाएंगे कमाणिये, छोरा लाग रहा है, बहू भी लागी लुगी आ जाएगी। हाँ। कल नै दिहाड़े ना भरने पड़ेंगे, मेरे की ढाला जाड़े ना पाड़ने पड़ेंगे। हाँ, वो आ भी ली अर जा भी ली, गई ना छोड़ के नै, बसा दिया उसनै अर ले ली तन्नै तनख्वाह। चालो ना, एक बहू के बाबू तै बात करके आवांगे। मैं तो जा कोनी, समझ गई? तन्नै करी थी या बात, अर इब भी तू ए जागी, तन्नै बहू चाहिए तो, मन्नै तो कोई चाहिए नहीं इसी बहू। मैं तो न्यू सोचूं आड़ै आवै ही नहीं वा। चाल पड़ो, के रा छोरे का बसा बसाया रह जा। बसाया, इस ढाल की बसाया ना करै हैं, नुए उजाड़्या करै सैं। इब उनके पाँव पकड़ो जाके नै, आंदे फिर चलतर करेगी वा। छोरे का जीना रासा हो गया, म्हारा जीना रासा हो गया, तन्नै तो जरा सी लगी। कोई ना, वा नू कहेगी जे मन्नै उसनै शहर में रहना है तो आपां एक घर ओड़ै लेके दे देंगे उननै, बस तो जाएगा छोरे का। हाँ, बस उससे ही गुलामी करी जावांगे। शहर में के खर्चा कोनी होंदा शहर में, वो कमावै सै, आपका ल्यो रो, रहना है तो। तम एक बात बताओ, उरे रहोगी, बात चलेंगी, जब बट्टा लगेगा तो तलाक होगा, जब ना लगेगा? तलाक कोनी, वा छोरे नै शहर में ले जाके नै अर मार देगी, फिर के कर लेगी? वा देखे सैं उसके लक्षण। नू अपने माणस नै कौन मारा करे, कमाल की बात। वा थप्पड़ मारण लाग रही थी आपके माणस के। उसका छो उठ रहा, उसने उसका मार दिया, उसने उसका मार दिया, बालक सैं दोनों। अच्छा, तेरी मेरी सौ बार लड़ाई हो सै, तू मेरा हाथ ठा दे के मेरे पे, हैं? मैं मार द्यूँ भला तेरै थप्पड़, तन्नै उल्टा जवाब कोन दिया कदे। जमाना बदल रहा है श्याणा। जमाना किम्मी कोनी बदल रह्या, सोच बदल रही सै। उड़ै तो दिन लिकड़ै सै, वा रात हो सै, वा जमीन सै, वो आसमान सै, के बदल गया? मैं बस नू चाहूँ कि मेरे छोरे का घर बस्या बसाया रह जा बस। बस श्याणी, म्हारै तो बस है कोनी, अर तन्नै बसाण है ना तो बसा ले। अर मैं तो नू कहूँ सूं, तू या जिद्दी छोड़ दे, वा गई रांद कटी टंटा मिट्या, और किते देख के रिश्तेदारी में अर इन्नै ब्याह देंगे छोरे नै, कोई बढ़िया सी घर की लियावांगे। अर तू जिद्दी ना करै और नुकसान 22 दिन होए हैं उसके ब्याह नै आज। इब नू बहू छोड़ के जागी तो काल नै म्हारे छोरे के बारे में नहीं कहेगा के कोई? तम समझ ना रहे बात नै। अर आड़ै रह के वा किमी कर देगी तो, अर वा किमी फांसी खागी, गोली खा ली, हाँ, तो आड़ै सारा घर का तो गल जाए जेवड़े, अर मकान का हो जाएगा ताला बंद, फेर राजी सै के तू? अर उनका बेरा सै, केस कर दे, सौ रासे कर दे जी नै। मैं नू कहूँ सूं जीणा हराम हो रह्या सै, तू चुपचाप बैठी रह, ना छेड़ा छेड़ै। तू एक बात बता, नाज खा सै, तन्नै अक्कल कोनी के? अरे, एक बहू और भी आ रही सै पहली, अर तू भी इस घर में बहू आई थी, तमनै किमे फर्क कोनी लागता उसमें? उसके देखे पहरावा, छोरी भी कोनी पहरे आपणे तो। मैं तो शर्म आई, उसनै शर्म नहीं आवे लेकिन। मैं तेरी सारी मान गई श्याणा, लेकिन मैं नू कहूँ मेरे छोरे का उजड़न मतना दे, बसा रहण दे। भाई श्याणी, मेरी तो मानै ना, तो तू रहण दे इसा बसण नै, यो छोरा ऊँ हांड लेगा तो ये ठीक सै। अर वो किमी भी उसनै ल्यावांगे, अर आड़ै रासे हो जाएंगे जी नै, मैं नू कहूँ सूं, ना गाम में लिकड़न जोगे रहेंगे अर सत्यानाश हो जाएगा। इसका मतलब तुम ना जाओ? बहू नै ल्याण नहीं जाओ तुम मेरे घर? मैं तो जा कोनी। अरे वाह, किसे की लिहाज शर्म है कोनी। अर को मेरे हिसाब तै आवै ना, तन्नै जरूरत सै ना, तो तू लिया। ठीक सै, मन्नै मेरे छोरे का घर बस्या चाहिए। मैं जाके उके बाबू के पां पकड़ लूंगी, उके पां पकड़ लूंगी, उकी माँ के पां पकड़ लूंगी। हाँ, तू किम्मी कर ले, ठीक सै, तेरी सै खुली, क्यों तन्नै म्हारी तो माननी है कोनी कदे। अर एक बात बताऊं के, तू लिया होगी तो मैं आड़ै इस घर में भी ना रहूं, अपणा प्लाट में कोठड़ा बणा लूंगा अर उड़ै पड़्या रहूंगा। दो रोटी दे तो दे दिए, ना मर जावें भूखे, इस तै अच्छी तो। ल्याई सै बन्नो, करे सै ब्याह प्रथा, उरै आप रोवै सै। हरीश, आड़ै क्यां तै लोट्या है? चल खड़ा हो ले, रोटी राटी खा ले भाई। जो होणा था हो लिया, हैं? ये बड़ा घाम में लोट्या मरया रे, किरा कोड बरगा पड़्या होगा, भूख प्यास लाग रही है, नु के मनाओ, खड़ा हो ले भाई। हरीश, अरे इसी के करड़ी नींद में सो। हरीश! भाई! हरीश! माँ! बाबू! भाई रे! बाबू! क्या हो गया हरीश का? हरीश? माँ! हैं? क्या हो गया? हरीश? भाई कोना रहा माँ। अम्मा, झूठ बोले है। आप डॉक्टर ने बुला के लाओ, नू ना करो, खड़े हो लो। हरीश, खड़ा हो बेटा। हरीश, खड़ा हो। हरीश, क्या हो गया? देखो, डॉक्टर ने बुला के लाओ ने। बोलोगे किमे, क्या हो गया? बाबू, डॉक्टर कने चलो ना एक बार। मट्टी हो गया यो। माँ खा गई मेरे भाई ने, जण का मेरी माँ खा गई। इसमें माँ की के गलती है? माँ ने क्यों सुनाने लग रहे हो? अरे सारी गलती है भाभी। कुछ कोनी है मेरे बेटे के। हाँ, कोनी आई भी ना मानिए। चलो, सब ठीक हो जाएगा। ठीक हो जाएगा। तेरी वजह से। हैं? के मिला तन्ने, बता? कर दे ना मेरे भाई ने खड़ा तू। तू नु कहा करती सब किमे ठीक होवेगा, पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी नौकरी आली। तेरी एक जिद के कारण, तेरे घमंड ने मेरा भाई मार दिया रे माँ, मेरा भाई मार दिया। कत्ते कोन बोल रहे हो, ना उठा। अपना स्वार्थ देखा, अपने बालका की खुशी नहीं। के मिल गया तन्ने? हैं? छोरा खो दिया, अर वा घर छोड़ के चली गई। सब दिन बर्बाद हो गया हमारा। मैं इतने समझाए रे माँ तू, ए हमारे जो कर तू कहेगी हम नुआ करेंगे, पर तन्ने हमारी एक नहीं सुने रे। अरे मेरा हीरे बरगा छोरा था, इसका यो कह्या करता बाबू, यो कह्या करता कि संजय, मन्ने मरणा पड़ेगा भाई रे, मन्ने समझाया यो। पर कोन्या, मैं बचा नहीं पाया मेरे भाई। तो थारा समझाण तै के होवै है? माँ कै तो बात समझ में ना आई ना। माँ तो सारी बातां मजाक में ले रही थी ना, तो मजाक बण गया ना इब खेल माँ। बढ़िया तरियां मजाक कर दिया ना इब उसने। इब सोच के देख, तन्नै के खोया अर के पाया? हो गया ना सबकी सत्यानाश। इब आड़ै बैठ के ना अपणे कर्मां नै रोई जा, और किम्मे कोनी रह्या। बाबू, संभालणा पड़ै आपनै। के संभाल बेटा, नाश हो लिया। हिम्मत कोनी रही। अरे दिक्कत थी, किमे न किमे होगा खुटेबा। नू नी बेरा था इतना बड़ा नुकसान हो जाएगा, मेरा छोरा छोड़ के चला जाएगा। बस खड़ा हो ले। अरे ना, इस माँ की तो मैं जेळ कराऊंगा, मैं जेळ कराऊंगा तेरी। तो ठीक कहवै बेटा, बस लेकिन मन्नै जेळ नहीं, मन्नै फांसी होणी चाहिए। मेरा बेटा नहीं रहा, मैं जी के करूंगी, ठीक है? मन्नै तो न्यू सोची थी, मेरे बेटा खातर सुथरी पढ़ी लिखी काम करण आली बहू लेके आऊंगी, मेरा बेटा हमेशा खुश रहेगा। मन्नै ना बेरा था कि मैं जिन चीजां खातर, जिन चीजां नै मैं खुशी मान रही हूँ, वे खुशी कोनी, एक दिन उसकी मौत का कारण बण जाएंगी। मैं तुम सबकी गुनहगार हूँ, और सबसे बड़ी गुनहगार जिसकी हूँ, उससे माफी भी नहीं मांग सकती। माँ, तेरा फायदा होगा, एक बात सीखी है, वा तेरे साथ जरूर कहना चाहूंगा। समझदार वो ही है जो समय रहते सही फैसला ले ले। पर माँ, तन्नै सही फैसला कोना लिया। हाँ स्याणी, पूरे घर की सलाह हो ना, वो एक काम करना चाहिए। हैं? सिर्फ तेरी एकली का फैसला था यो, और इस फैसला गलत था, और गलत का गलत ही होया करै सै। और आज वो तेरे आंख्यां आगै सै।